बढ़िया रही है। माँ तो आज सवेरे की भंडारे में जा रही है, आज गांव वाले मंदिर में भंडारा है ना। अच्छा, माँ का तो मन्नै बेरा है, भंडारे सत्संग तो छोड़ती ही कोन्या। कोई ना, अपना टेम पे बहुत कमा लिया माँ ने, इब तो उसके राम का नाम लेण के ही दिन है। संदीप वाली बोड़िया के काम करे है फिर? उसने आई ने एक महीना हो लिया, उसने काम कोनी संभाल्या के इब्बे? काम तो करे ही है वा, पर उस पे थोड़ा कम काम बने है। और आज तो तड़के का उसका सर में दर्द होण लाग रहा है, तो ज्यां मारी मैंने उससे कहा भी कोना। फिर तो अकेली बीड़ा ठा रही है सारे काम का। हाँ, और के करूँ? ठीक सै फिर, ये बात तै पेट भरेगी कि मैं रोटी भी देगी? किसी बात करो जी, रोटी आपके खातर ही तो लेकर आई हूँ। चलो, खा लो। चल तो फिर। ले, ये और खा। वाह माँ जी, स्वाद आ गया कत्ती। भंडारे का प्रसाद खाण का तो मजा ही न्यारा होवे है। मेरा जोर चाले ना, तो मैं घर ने कदे भी रोटी ना बनाऊं, सारी हाण भंडारे में ही खाऊं। हे बेटी, इतना दहेज ल्या के तन्ने म्हारी मौज कर दी। अरे जब ती मैं इस घर में हूँ ना, तेरी मौज में कोई कमी ना आण दूँ। माँ, तेरे ही करके तो मैंने सिर का दर्द का बहाना कर लिया, ना तो आधा काम करना पड़े। फिर पूनम ने आज सारा काम एकली ने ही करया है के? हाँ माँ, आपके जांदे ही मन्ने तो खाट पकड़ ली थी, कह दी थी उसते, मेरा तो सिर दुखे सै, मेरे बस की बात ना है काम करना। फिर मन्ने ना बेरा कब उसने रोटी बनाई, कब सब्जी बनाई, कब रोटी लेके वा खेत में गई। ठीक है बेटी, तू अपना ध्यान रख्या कर, तेरे पे बने जितना कर लिया कर, बाकी वा आप कर लेगी। अर माँ जी, मन्ने तो कदे मेरे बाप के घरां ए काम ना करया, अर ना मेरे पे किसे ने करवाया, तो मन्ने तो आदत ही कोन्या काम करण की। ए, तू धन नै इतना ल्या रही है, कोई तेरे काम ने ना देखे, थोड़ा बहुत कम भी करेगी तो भी चालेगा, कोई कुछ ना कहे। अर माँ जी, वा तो घणा तो घणा दो चार क्लास पढ़ रही होगी, मन्ने तो बीटेक कर राखी सै, उसतै फालतू पढ़ रही हूँ, तो पढ़ाई का तो अपने न्यारी कदर होनी चाहिए ना। और के बेटे, एक तू जनक ने देख ले, कदे स्कूल में नहीं बड़्या, तो पूनम जिसी बहू मिल ली। ठीक सै माँ, छोड़े ना इन बातां ने। बाकी हलवा पूरी खा के स्वाद आ गया। मैं तो थोड़ी देर आराम करूंगी, आप भी आराम कर ल्यो। ठीक सै बेटी। ताऊ राम राम। अरे राम राम। जोगी बेटा, ड्यूटी पे नहीं गया तू? ना ताऊ, आज मेरे बाबू ने दवाई दवा के ले आया हूँ। अच्छा, के बात है, आराम आया नहीं है? आराम तो है ताऊ, पर दो एक महीना और चालेंगी दवाई। कोई बात ना, हो जाएगा ठीक बेटा, चिंता ना करे। हाँ, ठीक तो होएगा ताऊ। हाँ, और मैं आऊँगा, घर कान्या मारूंगा चक्कर। ठीक सै ताऊ, आ जाइए। तो न्यू बता बेटा, आजकल ड्यूटी कित चल रही है? ताऊ, इब्बे तो रेवाड़ी में है ड्यूटी, पर अगले महीने गुड़गांव में हो जाएगी। पर बेटा, उड़े तो तू बहुत दूर हो जाएगा, रोज की रोज घरां क्यूकर आया जाएगा? ताऊ, गुड़गांव तै तो ना आया जा रोज की रोज, उड़े एक कमरा ल्यूंगा, हफ्ते में आया जाया करूंगा। हाँ भाई, तेरे ऊपर तेरे घर की जिम्मेदारी सै, और वो भी तेरे बाबू का तू एकला है, तो तन्ने तो रोज की रोज आना जाना चाहिए ना। हाँ ताऊ, काम तो सारे ही करने पड़ेंगे, के करूँ? बस नू है, थोड़ी सी भागदौड़ फालतू करनी पड़ेगी, कर ल्यूंगा। चलो ठीक सै बेटा, कोई ना, अपने बाबू का ध्यान रखिए, हैं? ठीक है ताऊ। स्याणी, टाइम भी देख ले, तन्ने घरां कोनी जाणा के? कोई ना, चली जाऊंगी थोड़ी देर में, या लाइन और बदलवा दूँ सूं। अरे, मेरा काम तो सांझ तक खत्म ना होगा, तो कद लग लागी रहेगी? जितनी देर मेरे पे बनेगा, उतना तो करवा ही सकूँ हूँ। तू नू कर, घर आ जा, घर आ जाके तेरे डांगर भी संभालने हैं, फिर लेट हो जाएगी। और फिर माँ ने तू जाणे ए है, छोह होगी तने। ठीक सै, चली जाऊंगी, पर पहले आपने चा बना के प्या दूं। अरे ओ पागल, दूध धरया है ना? हाँ, धरया है दूध तो। फिर थोड़ी देर में मैं आप बना के पी लूंगा। तू जा घरां, घरां जाके घर का काम संभाल। ठीक सै, जाऊँ हूँ, टेम तै बना के पी लियो चा। ठीक सै, तू मेरी चिंता ना करे। ठीक सै, तो ये बर्तन तो ले जाऊँ हूँ मैं, नहीं सांझ नै एड़े भूल जाओगे आप। ले आ जाइए उनने, और नू करिए, दो रोटी छोड़ जाइए, चाय गेल्या खा ल्यूंगा मैं। ठीक सै, तो खा लियो। ठीक सै, तू जा उतावल ही, लेट ना करे। स्याणी, आगी के तू? मन्ने तो आई नै 2 घंटे हो लिए, मैं तो जबकि आड़े आराम करूँ थी। फेर चाह की कोए घूंट घाट बणाई के? और बडली बहू तो जा री जनक की रोटी लेके खेत में, फिर चाह कुण बणावे? क्यां तै? वा चाह बणावेगी, इस घर में जब चाह बणेगी, हैं? कोई बात होई या? फिर या बात तो उसने सोचणी चाहिए अक टाइम तै घरां चालूं, घरां भी सौ काम होवे हैं। सारा काम उस बहू के जिम्मे है के? तू भी सै इस घर में, वा छोटली बहू भी सै। के करया करो सारा दिन तम घर में? मैं सारी उम्र काम ए करे जाऊंगी के? मैं तो तड़के की सत्संग में जा री थी, हार गी थी, तो थोड़ी देर आराम भी ना करूं के? के बेरा, मैं तो सारा दिन काम के पाछे उस बडली बहू ने भाजती देखी जा सूं। हाँ, बस एक वा ए है कमाऊ घर में, जब वा ना थी तो कौन कमाया करता? फेर उस छोटली बहू ने कह दे, वा चाह तो बणा सके सै। उसकी भी तबीयत ठीक कोनी आज, भला मैं उसने क्यूकर कह दूं? इब तू मन्ने साफ साफ बता दे, चाह की कोए घूंट मन्ने मिलेगी कि ना मिलेगी? थोड़ी देर रुक जा, मिल जाएगी। चाह बिना कोन्या सांस टूटे तेरे। तू तो चाहवे सै कद मेरी सांसां की डोरी टूटे अर तू आजाद हो जा, है ना? अर एक बात बता दूं तन्ने, मेरे किमे हो गया ना, अर तो इस घर में मेरे तै न्यारा तन्ने कोए संभालणिया भी नहीं सै। डट जा बुड्ढे, मैं कदे ना जोड़े छुटवा के भाजी तेरे पे। भाई, तेरी गेल्या बकवास करण का मेरा तो ब्योंत सै नहीं। मैं एक काम करूँ, बाहर जाके बैठूँ हूँ, चाह बण जा अर तू उड़े ले आइए। हाँ जा, तेरी चाह उड़े आ जाएगी। हे बेटी तमन्ना। हाँ माँ। ए बेटी, तेरा सुसरा आ रहा है, अपणे जोगी चाह बणा ले उठ के। माँ, उस पूनम तै ही कह दो ना, वा ही बणा देगी। ए, वा खेत में तै आई कड़े है इब तक? माँ, वा इब तक ना आई है। देखिए, 3 से ऊपर का टेम हो रहा है। उसकी तो आच्छी शर्म भाज रही है। आज उसने काम तै पैंडा छुटाण का मौका के मिल गया, वा तो आच्छा फायदा ठा रही है। कोई ना बेटी, आण दे उसने, मैं बताऊंगी काम तै टलण का मौका के होया करे। जा बणा ले चा। ठीक है माँ, बणाऊंगी। माँ, ले चाह बणा दी। एक कप तेरा अर एक बाबू का। दे आऊँ हूँ बुड्ढे ने, चाह की बाट में बैठा है। माँ, चाह बणा ली थमने? मेरे नू थी, कदे नू ही बैठे हो बिना चाह के। तमन्ना, पकड़िए एक कप, इसने तो मैं बणाऊंगी घणी स्याणी। उरै आ तू कामचोर, मैं बताऊंगी तन्ने। माँ, मारे क्यों है? के कर दिया मन्ने? तेरा बस चाले ना, तू हमने भूखे मार दे। वो तो शुक्र है मैं बैठी हूँ इस घर में, ना तू बेरा ना के कर दे। माँ, मेरी के गलती है? इब भी गलती ना दिख रही तन्ने तेरी, हैं? माँ, सवेरे सारे घर का काम मैं एकली करके गई थी, अर उड़े खेत में एकली करके आई, अर आड़े घर आते ही या सलूक। मैं बहू हूँ कि इस घर की नौकरानी? ए कामचोर, टेम देखिए के हो रहा है, यो तेरा खेत में तै आण का टेम सै? जब तन्ने नू बेरा 2:30 बजे सबने चाह चाहिए, तो पहले आ जाणा चाहिए ना। तो के हो गया, थोड़ी सी लेट होगी तो? तू तो घर आई थी, माँ बाबू खातर चाह तू बणा देती। ईब किसने बणाई सै? ईब भी मन्ने ही बणाई सै या। ए बेटी, के हो गया? क्यां तै सासू बहू आपस में रोळा करण लाग रही सो? या देख ले बन्नो, ईब आई है खेत में तै, यो कोई टाइम सै? तो फिर के हो गया, ईब आई सै तो? तम दोनों भी तो सो इस घर में, टाइम पे तम चाह का घूंट दे नहीं सकते। सारा का सारा काम इसे के जिम्मे सै के इस घर का? बाबू, आपने ना बेरा, या कामचोर सै। बांदर की ज्यूं उछल कूद तो घणी करती दिखेगी, पर काम का भोरा ना करे। बेटी डट जा, मैं भी इसे घर में रहूं हूँ, बाळक कोन्या मैं। मैं आच्छी तरियां जाणू सूं कौण तो कितना काम करे सै अर कौण कितना काम नहीं करता। ये मेरी बात कान खोल के सुण लो, तम दोनों सासू बहुआं ने कती जरूरत नहीं सै इस बहू के पाछे पड़न की। जा बेटी, चाह बणा ले जा। हाँ, इसके भरोसे थोड़ी हैं हम। या देख, चाह तो बणा ए ली हमने। बता, कौण पीवेगा इस पाणी पांगली चाह ने? सीळी या होई पड़ी है। बेटी, जा तू बणा दे चाह, इसने तम पी ल्यो। हाँ बुड्ढे, इब तन्ने चाह भी इसके हाथ की चाहिए। देखूंगी कितने दिन प्यावेगी या। माँ, ले अपणी भी गरम कर ले उसको। बात सुण ले, इब मैं आड़े हूँ, जै कोई सी भी फालतू बोली है ना, तो खैर नहीं थारी। हाँ, तू कर ले इसकी चौकीदारी, आया बड़ा। भाई, बेरा ना के होगा इस घर का। जब तै या चोरली बहू नहीं आ ली थी ना, यो घर ठीक चाल रहा था। जब तै ये तीनों कट्ठी होई है, जब तै रोज इस घर में टेंशन रहे है, काम के नाम पे इनके माथ्यां में त्योड़ी पड़ी रहे है। या तो वाए बात होगी, तीन तगाड़ा अर काम बिगाड़ा। तेरे के हो गया? किसा मुंह बना रही है? किसा ए ना। शकल तो तेरी किमी और बता रही है, मुंह तै कुछ और बोल रही है। रे मखा किमी बात भी होगी, बात तो बता। कुछ ना, या पूनम मेरा रोज मूड खराब कर दे है। के कह दिया भाभी ने? या मन्ने देख के जले जा है, अर इसके नू चिड़ माच रही है। इसते फालतू वैल्यू क्यूकर है मेरी घर में? अर मेरा ल्यायोड़ा दहेज भी खटक रहा है इसके। अरे तू साफ साफ क्यों ना बता रही, किस बात पर मुंह बनाए बैठी है? आज वा खेत में गई थी तेरे भाई की रोटी लेके, अर महाराणी 3 बजे पाछै आई, तो उस टेम की चा मन्ने बनाणी पड़ी, अर मेरे सिर में दर्द था। तो के हो गया, एक टेम की चा बना ली तो? मेरी बात सुनो, उसकी घणी साइड लेने की जरूरत ना है। आपकी लुगाई मैं हूँ, तो आपने हमेशा मेरी साइड लेनी है, चाहे मैं सही बोलूँ और चाहे मैं गलत बोलूँ। ना तो फिर देख लिए, अच्छा नहीं होगा तेरे खातर। धमकी देवे है? जो तन्ने समझना है समझ, पर जब मेरी गैल्या ठीक ठाक रहना है ना, तो जो मैं कहूंगी वो ए करना पड़ेगा। ठीक सै, समझ गया मैं। इतना सारा धन ल्या के भी जब काम में बिरान होना है, तो के फायदा इतना धन ल्याण का, और के फायदा इतनी पढ़ी लिखी होण का? देख, मैं ऑफिस तै आया हूँ, थोड़ी देर मन्ने दिमाग शांत कर लेने दे, फिर बात करांगे। ठीक सै, तन्ने जितना टाइम लेना है ले ले, पर या बात मेरे कत्ती बर्दाश्त नहीं होवेगी कि उस पूनम की वजह तै मन्ने सुननी पड़े। ठीक सै। जनक बेटा, आ गया खेत में तै? हाँ बाबू, आ लिया। बैठ, आ जा मेरे धोरै 2 मिनट। बेटा, तेरे तै बात करनी है। हाँ बोल बाबू, के बात सै? बेटा, तू तो जाणे है, ये बड़ली बहू के गेल्या तेरी माँ अर या छोटली बहू 24 घंटे खींचाताणी राखे हैं। के बात होगी?